अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेरा टीवी न्यूज़ में भलेकार आओ यहाँ पेरिया गुल सबका पेरी एक नजर हेडलाइंस ते। व्हाइट हाउस में जो फायरिंग नेशनल गार्ड जा एहलकार जख्मी, हालत नाजुक, फायरिंग कंदड़ शकी शख्स गिरफ्तार, अफगान शहरी रहमानुल्लाह तौर सुञाणप, अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप वाक़े के दहशतगर्दी करार ॾेई छॾियो। वाशिंगटन में वधीक 500 गार्ड मुक़रर करण जो ऐलान। बाइडन दौर में अफगानिस्तान में आयलनि जे रिकॉर्ड जी ॿीहर छंड-छाण जी हिदायत। सदर ट्रंप चयो आहे त 29 वरियनि जो रहमानुल्लाह 2021 में अमरीका आयो हो। नेशनल गार्ड जे एहलकारनि ते फायरिंग कंदड़नि खे क़ीमत अदा करणी पवंदी। पेशावर जे तालके हसन खेल में गैस पाइपलाइन में धमाको। पुलिस अख़्तियारनि जो चवणु आहे त धमाके सां 24 इंच गैस पाइपलाइन में बाहि लगी वई। पाइपलाइन के मुतासिर हिस्से के अवामी तहफ़ुज़ लाइ अलॻि कयो वियो आहे। पेशावर, एबटाबाद, मर्दान ऐं ॿियनि इलाइक़नि के गैस जे मुतबादिल ज़रियनि खां फराहमी। रावलपिंडी, इस्लामाबाद के गैस की फराहमी लाइ बि मुतबादिल इंतज़ाम कया विया। तहरीक इंसाफ के चेयरमैन बैरिस्टर गौहर खान चयो आहे त बानी पीटीआई ॻाल्हियुनि जो अख़्तियार महमूद खान अचकज़ई ऐं राजा नासिर अब्बास के ॾेई छॾियो आहे। असां ॻाल्हियुनि जी कोशिश कई पर को नतीजो न निकितो। जेकॾहिं ॻाल्हियुनि बाबति सलाह वरिती वई त ज़रूर ॾींदसि। मीडिया सां ॻाल्हाईंदे बैरिस्टर गौहर वधीक चयो आहे त पीटीआई 6वीं ऐं 27वीं आइनी तरमीम खे तस्लीम नथी करे। तहरीक तहफ़ुज़ आइन पाकिस्तान त जदोजहद जारी रहंदी। नवाज़ लीग अगवान राणा सनाउल्लाह चयो आहे त हुकूमत अवाम खे रिलीफ ॾियण थी चाहे पर IMF जे शर्तनि सबबि न पई ॾेई सघे। मुल्क जी बहितरी लाइ कमु थियणु घुरिजे। राणा सनाउल्लाह जो वधीक चवणु आहे त तबाही कंदड़नि जो एहतसाब बाद में बि थी सघे थो। पहिरीं तरजीह त मुल्क अॻिते वधे ऐं माण्हुनि जे लाइ आसानी थिए। मुझो जमालो जतन सा, मुझो जमालो आ सिंध सा, ये सिंधड़ी सुन लाल जी, जे मेरो जो लाल लतीफ जो। सॼी सिंध में सखाफती ॾियारे जूं तयारियूं ज़ोर शोर सां जारी। मेहरान टीवी जे सॾ ते शहर शहर ऐं वस्ती वाहन में भरपूर मौर। सियासी, समाजी, अदबी ऐं क़ौम परस्त धुरियनि सकाफ़ती प्रोग्राम रिथे छॾिया। हर उमिरि, हर तबिके जो फ़र्द पंहिंजी सकाफ़ती ईद भरपूर नमूने मल्हाइण लाइ पुरजोश। कोटड़ी, पीरोला शारी, गाजी खावड़, नवदिरो ऐं ॿियनि शहरनि में सकाफ़ती तक़रीबूं।